बेटवा चलल बा हॉस्पिटल बनवावे। बाप के नाम साग पात अब बेटा के नाम पर हो रहा। अरे बारे महेंद्र, मौका पे चौका। बवासीर जब अपन जगह बदल लेला तो पिछवाड़ा की जगह मुंह में आ जाला। याद बा कुछ कहले रहे तू हमरा के। अब जाके तू भीख मांग, और जब भीख मांगते मांगते तू थक जेबे, तारा के घाम लागे लगी ना, तो एकरा के टोपी बनाकर पहन लिए। टोपी कपड़ा के होखे या लोहा के, आदमी ईमानदारी से पहिरेला तो गांधी जी बनेला, और अगर गुस्सा में पहन ललस तो महाराणा प्रताप। हॉस्पिटल आदमी के जरूरत बा और गुटका मजबूरी। ई मजदूर के हाथ ध्यान से देखला, जौन माटी के रगड़ के सोना बना देला, और कसम हुई माटी के। अब हॉस्पिटल जमीन पे ना तुम्हारा छाती पे बनाई, और उद्घाटन के फीता अगर तुम्हारा बहन से ना कटवाई तो हम हूं अपने बाप के बेटा ना। तो आदमी के ना भगवान के साथ रखे के पड़ी तारा के। काशी के जवानी माई के खून से सिंचाइल बा, डब्बा के दूध से ना। काशी बढ़ के लिहाज करे तानी ना, तो छोट के मुक्का में इतना ताकत बा कि पत्थर का पहाड़ भी चकनाचूर कर दे।